अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊंगा यहाँ पिरिया गुल। सबका पर एक नजर हेडलाइंस थे। स्पीकर अयाज सादिक की सदारत हेठ क़ौमी असेंबली जो इजलास जारी। हुकूमत पारां वधीक तरमीमन जो फ़ैसिलो इज़ाफ़ी तरमीमूं ऐवान में पेश कयूं वेंदियूं। अॼु 27 आईनी तरमीम की मंज़ूरी ॾिनी वेंदी। वफ़ाक़ी काबीना जो हंगामी इजलास अॼु शाम तलब अहम फ़ैसलनि जो इम्कान। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ इजलास की सदारत कंदो। काबीना मेंबरनि खे इजलास बाबति आगाह कयो वियो। इजलास में इस्लामाबाद जुडिशल कॉम्प्लेक्स धमाके ऐं वाना कैडेट कॉलेज ते हमले खां पोइ पैदा थींदड़ सूरतहाल ते बहस थींदो। मुल्क जी सियासी सूरतहाल ते पिण बहस जो इम्कान। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ हलंदड़ दहशतगर्दी वारी लहर खे नज़र में रखंदे अफ़गानिस्तान ख़िलाफ़ कार्रवाई जो इशारो ॾेई छॾियो। ख्वाजा आसिफ चयो आहे त भारत अफ़गानिस्तान ज़रिए पाकिस्तान ख़िलाफ़ जारियत करे रहियो आहे। केर बि ग़लत फ़हमी में न रहे। पाड़ेसरी मुल्क जो दुश्मनी वारो चेहरो बेनकाब थी चुको आहे। पाकिस्तान दहशतगर्दी जे वधंदड़ वाक़िअनि खे नज़रअंदाज न कंदो। अफ़गानिस्तान में दहशतगर्दनि जे पनाहगाहुनि जो मामलो वधीक ख़राब थियो त पाकिस्तान सख़्त जवाबी क़दम खणंदो। पेशावर में अॼु सूबाई हुकूमत पारां अमन जरगे जी मेज़बानी वॾो वज़ीर सोहेल अफरीदी ऐं स्पीकर बाबर सलीम स्वाती कंदा। जरगे लाइ सूबाई असेंबली में सिक्योरिटी जा इंतजाम सख़्त। कराची जे मनहड़ो समुंड में 5 माण्हू बुॾी विया। ॿिनि जा लाश हथ, 3 खे बेहोशी हालत में पाणी मां कढियो वियो। ईदी फाउंडेशन जे तर्जुमान मूजिबि बुॾी वियल 5 ॼणनि मां 2 जा लाश हथ कया विया आहिनि। 3 खे बेहोशी हालत में ॿाहिरि कढियो वियो आहे। लाश ऐं बेहोश थियलनि खे जिना अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। तर्जुमान मूजिबि बुॾी वियल 5 ई माण्हू हिक ई खानदान सां तालुक़ रखंदा। बुॾी फौत थियलनि जी सुञाणप न थी सघी आहे। बेहोश थियल माण्हुनि जो इलाज कयो पियो वञे। मलीर में घर मां ज़ाल मुड़स जा लाश हथ। बुरहानी टाउन मां ज़ीशान ऐं संदसि घरवारी सना जा घर मां लाश हथ आया। पुलिस जो चवणु आहे त ज़ीशान जो लाश रस्सी में टंगियल हो। संदसि ज़ाल सना जो लाश ज़मीन ते पयल हो। वधीक जांच करियूं पिया। भेरिया रोडवेज जो हथियारबंदनि जो चौकी ते हमलो। 2 पुलिस एहलकार शहीद। टेल शाख पुलिस चौकी ते हथियारबंदनि जे हमले में पुलिस एहलकार गुलाम हुसैन राजपर ऐं सईद सोलंगी शहीद। हथियारबंद एहलकारनि जा सरकारी हथियार बि खणी विया। शहीद एहलकारनि जा मण अस्पताल मुंतकिल। कंडियारो भरिसां मामूली ॻाल्हि तां 2 धुरियुनि में झेड़ो। 1 क़तल 1 ज़ख़्मी। ॻोठ सोनहारो मंगरियो में मंगरिया बिरादरी जे धुरियुनि में झेड़े दौरान डंडा ऐं लठियूं लॻण सबबि अहमद मंगरियो क़तल थी वियो। मोर मंगरियो ज़ख़्मी। शेदातपुर में पुलिस हथा मारिजी वियल उस्ताद अजीज जखरो जे वारसनि जो लाश रखी बीहर धरणो। हाला चौक ते जनाज़े नमाज़ बाद जखरा बिरादरी जे माण्हुनि शामियाना हणी धरणो हयो। उस्ताद अजीज जखरो जे वारसनि जो चवणु आहे त जवाब वारनि जी गिरफ़्तारी ताईं संदन एहतजाज जारी रहंदो।